तो निवडून येला तो वचावतो चेडो मरे तो हा दिल्लीकारांक बाटा इकतलोय शेताक उरतलोय लडकी इकतलोय शेता मी निघतलोय काशीनो वाटतलोय बसलाय की रे पंचायतीन तो तू आवडला तुका सांगता पयले फावटी निवडून येयलाय लोकांनी हाडला तुका हा जाय ते करून मेवचे ना दोन दिसांनी बोगलो बांधचो नाय चल वयता आता सामान तू रावतलोय काय तू सांबाळतलोय हा पांच मेंबर झाला आणि देवळ बाबा होईली मारताय ते पोतून किती आपण दांडू आमचे जोडो जातो बाई सुरव्या जोन रे दिल्ली कारांकूच दोल्ला तुमच्या पांच मेंबरांक दोल्ला गांव गांव येतात काम करपाक दिल्लीकारांक काम करतात येता कोणले मध्ये हा ते पांच मेंबर जात पहिले घाल गो सारखे जागे नेसताय गो ब्युटिफुल जागेला पंचायतीला काम करून गेला बोला माझी